नमस्कार, प्रणाम। आज हम बात करल बानी खेसारी लाल यादव के बारे में। जौन कि खेसारी लाल यादव इतना अश्लील गाना गावत रहन जौना से बिहार बर्बाद होता। बिहार के लड़की लड़का सन पर गलत असर पड़ता। ठीक बा, इतना खराब गाना गावत रहन खेसारी लाल यादव। तो खेसारी लाल से हम कह देवल चाहतनी कि खेसारी लाल यादव, तोहरो घरे बेटी बहन बारी सन, सबके घरे बेटी बहन बारी सन, तब बेटी के सम्मान कइल जाओ और अश्लील गाना गावल बंद कइल जाओ और बिहार के बचावे के प्रयास कइल जाओ। ठीक बा, सिर्फ अश्लील गाना बंद हो जाई नु, सिर्फ अश्लील गाना अगर बंद हो जाओ तो बिहार आगे बढ़ सकेला। ठीक बा, सिर्फ अश्लील गाना के वजह से ना बिहार बर्बाद होताटे। अब बर्बादी के कारण बाटे अश्लील गाना। तो खेसारी से हाथ जोड़ के विनती बाटे कि भाई अश्लील गाना गावल बंद कर। ठीक बा, खास करके सभी कलाकार से कह चाहतानी कि अश्लील गाना गावल बंद करी लो। अश्लील गाना से बिहार बर्बाद होताटे, बिहार के लड़का लड़की सन पर गलत असर पड़ताटे। ठीक बा, जब गलत काम होगी तो सब केहू गलत सोची। ठीक बा, जब खराब खराब गाना निकली तो खराब खराब लोग के मन में सोच आई, ख्याल आई, और ऐसे का होगी कि सबके हानिकारक होगी, सबके परेशानी होगी। ठीक बा, तो यही से कुछ अच्छा करे के प्रयास कइल जाओ और बिहार के बचावे के प्रयास कइल जाओ और बिहार के आगे ले जाए के प्रयास कइल जाओ और अश्लील गाना गावल बंद कइल जाओ। ठीक बा, अश्लील गाना से बहुत अथी बाटे, बिहार के नुकसान बाटे। बिहार के लड़का लड़की के साथ, लड़की के साथ दुष्कर्म हो जाताटे सिर्फ अश्लील गाना के वजह से। दुष्कर्म होके के कारण ये बाटे अश्लील गाना के कारण ही बाटे जो अश्लील गाना निकलताटे। ऑर्केस्ट्रा में अश्लील गाना बाजताटे, ऑर्केस्ट्रा वाला बेशर्मी से डांस करती है और वही डांस लड़का लोग देखेला सब, लड़का सन के नियत खराब हो जाला और उहे लड़का आके गरीब बेटी के साथ दुष्कर्म कर देला। तो सबसे बड़का प्रॉब्लम बाटे जी अश्लील गाना के वजह से ना बहुत ज़्यादा नुकसान बाटे, कई तरह के नुकसान होताटे बिहार में। तो अश्लील गाना के बंद कइल जाओ। खेसारी से विनती बाटे, खास करके सभी कलाकार से विनती बाटे, पवन सिंह, खेसारी, समर सिंह, गुंजन सिंह, राकेश मिश्रा, रितेश पांडे, जो भी कलाकार है, छोटा बड़ा सभी कलाकार से हम बोलना चाहते हैं कि अश्लील गाना गावल आप लोग बंद कीजिए, क्योंकि अश्लील गाना से बिहार बर्बाद हो रहा है और बिहार को बचाने का प्रयास कीजिए। अगर आप लोग नहीं बंद कीजिएगा तो हम इतना न रेलेंगे सबको रेलेंगे और उसके बाद से बंद करना ही पड़ेगा अश्लील गाना। ठीक है, अब बाकी हमारा प्रयास कैसा लग रहा हो लेकिन कमेंट करके ज़रूर बताएं। और ऐसे ही अश्लील गाना गावे वाला कलाकार के रेलाई वीडियो देखे खातिर देहाती बाबू नंबर 1 चैनल के सब्सक्राइब करी और अपन प्यार दही और आई सब मिल के भोजपुरी से अश्लील दूर कइल जाओ और बिहार के बचावे के प्रयास कइल जाओ। काहे कि ये अपन बिहार हटे, हम सबके बिहार हटे।